जोहार, नागपुरी क्लास में आपने मन के स्वागत है। आज हमरे मन बात करब नागपुरी सर्वनाम के ऊपरे। सर्वनाम संज्ञा के ठावे चाहे बदला में जोन शब्द कर प्रयोग करल जायला ओके सर्वनाम कहल जायला। मतलब संज्ञा के स्थान चाहे बदले में आने वाले शब्द को सर्वनाम कहते हैं। सर्वनाम उ पद या शब्द हके जे संज्ञा के घरी घरी या बार बार दोहरावे से बचावेला। सर्वनाम वो शब्द है जो संज्ञा के बार बार दोहराने से बचाता है। संज्ञा कर बदली में व्यवहार होवे वाला पद सर्वनाम हके। संज्ञा के बदले में आने वाले शब्द को सर्वनाम कहते हैं। नागपुरी में सर्वनाम कर 7 भेद या प्रकार आहे। पुरुषवाचक सर्वनाम, निश्चयवाचक सर्वनाम, अनिश्चयवाचक सर्वनाम, निजवाचक सर्वनाम, सवाल बोधक सर्वनाम, संबंध बोधक सर्वनाम और आदर सूचक सर्वनाम। पुरुषवाचक सर्वनाम जे सर्वनाम में कोनो पुरुष स्त्री कर नाव ठाव में जे शब्द आवेला ओके पुरुषवाचक सर्वनाम कहल जायला। जोन सर्वनाम में पुरुष स्त्री के नाम के स्थान पे जो शब्द आता है उसे पुरुषवाचक सर्वनाम कहते हैं। चाहे जे सर्वनाम के बोलवैया, सुनवैया या जेकर बारे में कहल जायला ओके पुरुषवाचक सर्वनाम कहल जायला। जैसे हम ओकर ले किताब लानली, तोर ले नहीं। एकर में हम बोलवैया है, तोर सुनवैया है, ओकर जेकर ले कहल जा है। पुरुषवाचक सर्वनाम के 3 भेद होवेला: उत्तम पुरुष, मध्यम पुरुष और अन्य पुरुष। उत्तम पुरुष बोलवैया चाहे लिखवैया के कहल जायला। जैसे मोय, मोर, मोके, हम एक वचन है। हमरे, हमरे मन, मने, सोब, सभे, हामिन ये बहुवचन है। मध्यम पुरुष, मध्यम पुरुष सुनवैया के कहल जायला। जैसे तोय, तोरे, तोके एक वचन है। तोहरे, तोहरे मन, मने, सोब, सभे, तुहिन ये बहुवचन है। अन्य पुरुष जेकर बारे में कोनो कहल जाए वो अन्य पुरुष है। जैसे ऊ, ई एक वचन है। ऊ मन, ई मन बहुवचन है। निश्चयवाचक सर्वनाम उ सर्वनाम जो कोनो आदमी, वस्तु, घटना मनक निश्चित बोध करायना वो निश्चयवाचक सर्वनाम कहायना। मतलब एक घटना का क्या कराता है, निश्चित बोध कराता है। जैसे ए दे, ओ दे, एहे, ओहे। उदाहरण एहे जगह हमरे छेकाय रही, ओहे बात लागिन झगड़ा होलक। अनिश्चयवाचक सर्वनाम जोन सर्वनाम से कोनो निश्चित वस्तु कर बोध नी होवे ओके अनिश्चयवाचक सर्वनाम कहल जायला। जिस सर्वनाम से कोनो निश्चित वस्तु का बोध नहीं होता है। जैसे केव, कोनो, कखनो। उदाहरण मोके ऐसन लागलक कि कोई ई डहर से चलत रहे, अब कोनो बात के डर नखे। सवाल बोधक सर्वनाम सवाल करे के चाहे पूछे लागिन उपयोग। जैसे के, कौन, काले, कखन, कतना, कैसन, मने। उदाहरण काले जाब, कने जाब, का खाब, कखन आवब, कैसन लागी। निजवाचक सर्वनाम जोन सर्वनाम से अपन खुद कर बोध होवेला ओके निजवाचक सर्वनाम कहल जायला। तो जिस सर्वनाम से आपन या खुद कर बोध होता है उसे निजवाचक सर्वनाम कहते हैं। जैसे हम हैं, अपने हैं, निजे। उदाहरण हम अपने हैं जाब, उ अपने हैं जाई, तोय निजे आबे। संबंधवाचक सर्वनाम जोन सर्वनाम वाक्य में कोनो दोसर सर्वनाम से संबंध जोड़ल जाए ओके संबंधवाचक सर्वनाम कहल जाए ना। तब जो सर्वनाम किसी दूसरे सर्वनाम से संबंध जोड़ता है तो संबंधवाचक सर्वनाम कहा जाता है। जैसे जे, ते, जेके, तेके, जेकर, तेकर। उदाहरण देखते हैं। जे जाई से पावी, जेकर चुई सेहे छारी, जेके लागी सेहे जानी। आदर सूचक सर्वनाम आदर देवे के लिए एक उपयोग, आदर देने के लिए इसका उपयोग किया जाता है। नागपुरी भाषा कर अपन खास ठवैन कर चलते आदर सूचक सर्वनाम भेटाइला। जैसे तोहरे, रावरे, तोहरे मन, रावरे मन कर ठाव में। रावरे कर उपयोग छोट, बराबर या अजनबी के लिए करते हैं। अपने का उपयोग उच्च वर्ग के लिए, जैसे कवि हो गए, शिक्षक हो गए, ब्राह्मण हो गए, राजा मंत्री हो गए। तोहरे, जे रावरे अपने कर व्यवहार नहीं करेना उ तोहरे के रूप कर व्यवहार करेना। उदाहरण, तोय जाबे चाहे रावरे जाब। आदर सूचक में आपने जाबई का प्रयोग करते हैं। आदर सूचक सर्वनाम में क्रिया बहुवचन में बदल जाइला, जबकि अर्थ एके रहेला, अर्थ में कोनो बदलाव नहीं होवेला। सामान्यतः तोय जाबे आदर सूचक में आपने जाबई और बहुवचन में एहे लखे प्रयोग होवेला। तोहरे मन जाबा, रावरे मन जाब आदर सूचक में आपने मन जाबई का प्रयोग करते हैं। जानकारी कैसन लगलक आपने मन कमेंट करके जरूर बताई और चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर लेवब। आपने मन के जोहार, नमस्कार।